ऐं श्रीं नमो भगवती उच्चिष्टचण्डालिनी श्रीमातङ्गेश्वरी सर्वजनवशङ्करी स्वाहा स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं नमो भगवती उच्छिष्टचण्डालिनी श्रीमातङ्गेश्वरी सर्वधनवशङ्करी स्वाहा स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं नमो भगवती उच्छिष्टचण्डालिनी श्रीमातङ्गेश्वरी सर्वजनवशङ्करी स्वाहा स्वाहा। ह्रीं ऐं श्रीं ॐ नमो भगवते उच्छिष्टचण्डालिने श्रीमातङ्गेश्वरी सर्वजनवशङ्करी स्वाहा स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं नमो भगवते उच्छिष्टचण्डालिनी श्रीमातङ्गेश्वरी सर्वजनवशङ्करी स्वाहा स्वाहा। ह्रीं ऐं श्रीं ॐ नमो भगवते उच्छिष्टचण्डालिने श्रीमातङ्गेश्वरी सर्वजनवशङ्करी स्वाहा स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं नमो भगवते उच्छिष्टचण्डालिनी श्रीमातङ्गेश्वरी सर्वजनवशङ्करी स्वाहा स्वाहा। ह्रीं ऐं श्रीं ॐ नमो भगवते उच्छिष्टचण्डालिने श्रीमातङ्गेश्वरी सर्वजनवशङ्करी स्वाहा स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं नमो भगवते उच्छिष्टचण्डालिनी श्रीमातङ्गेश्वरी सर्वजनवशङ्करी स्वाहा स्वाहा। ह्रीं ऐं श्रीं नमो भगवते उच्छिष्टचण्डालिनी श्रीमातङ्गेश्वरी सर्वजनवशङ्करी स्वाहा स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं नमो भगवते उच्छिष्टचण्डालिनी श्रीमातङ्गेश्वरी सर्वजनवशङ्करी स्वाहा स्वाहा। ह्रीं ऐं श्रीं नमो भगवते उच्छिष्टचण्डालिनी श्रीमातङ्गेश्वरी सर्वजनवशङ्करी स्वाहा स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं नमो भगवते उच्छिष्टचण्डालिनी श्रीमातङ्गेश्वरी सर्वजनवशङ्करी स्वाहा स्वाहा। ह्रीं ऐं श्रीं नमो भगवते उच्छिष्टचण्डालिनी श्रीमातङ्गेश्वरी सर्वजनवशङ्करी स्वाहा स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं नमो भगवते उच्छिष्टचण्डालिनी श्रीमातङ्गेश्वरी सर्वजनवशङ्करी स्वाहा स्वाहा। ह्रीं ऐं श्रीं नमो भगवते
नमो भगवते उच्छिष्टचण्डालिने श्रीमातङ्गेश्वरे सर्वजनवशङ्करे स्वाहा स्वाहा। ह्रीं ऐं श्रीं नमो भगवते उच्छिष्टचण्डालिने श्रीमातङ्गेश्वरे सर्वजनवशङ्करे स्वाहा स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं नमो भगवते उच्छिष्टचण्डालिने श्रीमातङ्गेश्वरे सर्वजनवशङ्करे स्वाहा स्वाहा। ह्रीं ऐं श्रीं नमो भगवते उच्छिष्टचण्डालिने श्रीमातङ्गेश्वरे सर्वजनवशङ्करे स्वाहा स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं नमो भगवते उच्छिष्टचण्डालिने श्रीमातङ्गेश्वरे सर्वजनवशङ्करे स्वाहा स्वाहा। ह्रीं ऐं श्रीं नमो भगवते उच्छिष्टचण्डालिने श्रीमातङ्गेश्वरे सर्वजनवशङ्करे स्वाहा स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं नमो भगवते उच्छिष्टचण्डालिने श्रीमातङ्गेश्वरे सर्वजनवशङ्करे स्वाहा स्वाहा। ह्रीं ऐं श्रीं नमो भगवते उच्छिष्टचण्डालिने श्रीमातङ्गेश्वरे सर्वजनवशङ्करे स्वाहा स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं नमो भगवते उच्छिष्टचण्डालिने श्रीमातङ्गेश्वरे सर्वजनवशङ्करे स्वाहा स्वाहा। ह्रीं ऐं श्रीं नमो भगवते उच्छिष्टचण्डालिने श्रीमातङ्गेश्वरे सर्वजनवशङ्करे स्वाहा स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं नमो भगवते उच्छिष्टचण्डालिने श्रीमातङ्गेश्वरे सर्वजनवशङ्करे स्वाहा स्वाहा। ह्रीं ऐं श्रीं नमो भगवते उच्छिष्टचण्डालिने श्रीमातङ्गेश्वरे सर्वजनवशङ्करे स्वाहा स्वाहा। ऐं वागीश्वरी च विद्महे क्लीं कामेश्वरी च धीमहि सौः तन्नः शक्तिः प्रचोदयात् स्वाहा। श्रीराजश्यामलापरा देवताय इदं नमः। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय परकर्म
परकर्म मंत्र यंत्र तंत्र औषध अस्त्र शस्त्राणि संहर संहर ओम नमो भगवते महासुदर्शनाय दीप्त्रे सर्वदिक्षोभणहराय ओम क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय परकर्म मंत्र यंत्र तंत्र औषध अस्त्र शस्त्राणि संहर संहर ओम नमो भगवते महासुदर्शनाय दीप्त्रे सर्वदिक्षोभणहराय ओम क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय परकर्म मंत्र यंत्र तंत्र औषध अस्त्र शस्त्राणि संहर संहर ओम नमो भगवते महासुदर्शनाय दीप्त्रे सर्वदिक्षोभणहराय ओम क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय परकर्म मंत्र यंत्र तंत्र औषध अस्त्र शस्त्राणि संहर संहर ओम नमो भगवते महासुदर्शनाय दीप्त्रे सर्वदिक्षोभणहराय ओम क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय परकर्म मंत्र यंत्र तंत्र औषध अस्त्र शस्त्राणि संहर संहर ओम नमो भगवते महासुदर्शनाय दीप्त्रे सर्वदिक्षोभणहराय घोरं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखौ सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदग्गष्ट्राय धीमहि ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं श्रीमहालक्ष्म्यै नमो नमः स्वाहा महादेव्यै च विद्महे तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा तत्पुरुषाय तत्र रुद्र तूष्णिंग फास्ट ओम नमो भगवते रुद्राय ओम नमस्ते रुद्राण्योदय महाराष्ट्र दमने भाव्यां देव स्वाहा आयावे शिवदमायकं भवते नमो स्वातव्यागात्रे हिरण्यवर्णं हरिं सवर्णरजस्त्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदमहामः तां महाराजातवेदो लक्ष्मीमनवगामिनीं यस्यां हिरण्यं विद्ययङ्गामस्कम्बोधानः अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनाद प्रबोधिनी श्रियन्देवे मुखत्वये श्रीर्मादेवे जुजदा
కాంసోస్పిదావిరణ్య రుచులు వచ్చేది ప్రేక్షకులు రుచులు వచ్చేది వైరులను భక్వయే శ్రియం చంద్రాం ప్రభాసాం నిసదాజ్వలంతేం శ్రియల్లో దేవదోష్టాముదారాం తాం భద్రీమీం శరమహం ప్రపద్యే లక్ష్మీర్వేణస్య తాన్ మాం రుణే వనస్పతిస్తవ వృక్షోధ బిల్వ అనుమతేన మన్యస్వ దేవ సవిదః ప్రసువా आत्मनेम समर्पयामि स्नापयामि शुभास्नानोपयामि स्नानानुष्ठानानि वस्त्राणि भक्षणानि समर्पयामि पुराणेदान् भक्षणानि समर्पयामि अलङ्करणार्थं आभरणार्थं हरिताक्षरान् समर्पयामि अलङ्करणार्थं आभरणार्थं हरिताक्षरान् समर्पयामि पुष्पैः अक्षरैः पूजयामि भवाय नमः भवाय नमः ईशानाय नमः भुजनाय नमः वक्राय नमः मुखाय नमः भीमाय नमः महदेव देवाय नमः नानाविधं भूताक्षरान् समर्पयामि धूमाग्राय दीर्घदर्शयामि ओम अघोरेभ्यो दघोरेभ्यो घोरघोरधरेभ्यः एभ्यः सर्वदेवेभ्यो नमस्ते स्तोत्ररूपेभ्यः हर नमः पार्वती हर हर माता महाराज की जय वैष्णवाय माता की जय बालगृहीतेनाद्येन सुसम्पूरयित्वा ॐ एकं द्वे त्रीणि चत्वारि पञ्च षड् सप्त अष्ट नव दश एकादश द्वादश इत्याद्यं गृहीत्वा तिष्ठन्नवदेतो ॐ सप्तते अग्ने समिधः सप्तजिह्वा सप्तऋषयः सप्तधाम प्रियाणि सप्तहोत्रा सप्तधात्मा इदं सप्तयोनिरापरस्वा घुतेन स्वाहा अग्नये सप्तहोत्राय इदं नमः ॐ पूर्णाहुतिमुत्तमां ज्योति सर्वं मयि पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अथो इयं मयि पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठते साङ्गाय सपरिवाराय सवाहनाय सवाहनाय सजक्तिपत्नी पुत्रपरिवार समेताय अखिलाण्डवाडि ब्रह्माण्डनाय यज्ञपुरुषाय गायं समर्पयामि नमः स्वाहा अग्नये सप्तहोत्राय इदं नमः ॐ वसोद्धाराञ्जोति वसो ओते धारादति एषा होयते पुरस्य एन मेषा धारा पुष्पिल्लोके चाटल तेजो वाच्यन्देजो वसोर्धा तेजदेवास्मै तेजो वरुन्धेतो कामा वै वसोर्धार कामानेवावरुन्धे जलः परुषदति दुर्गाणि विश्वा तावेव सिन्धुं दुरिदात्यग्निः दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुदरसिदरसे नमः ओष्ठवर्त्वे बहुलान उर्वी भव तोकायतनया यशंयोः अग्ने अत्रिवन मनसा गृणानोऽस्माकं बोध्यविता तनूना जनः परोषदति दुर्गाणि विश्वा क्षामद्देवो अतिदुरितात्यग्निः स्वाञ्जाग्ने तनवं विप्रयस्व
स्वभ्यञ्जसो भगवाय जस्वा नागस्य पृष्ठमपि संवसानो वैष्णवीर्लोक इहमादयन्ता जय जय हे भक्तवत्सले परात्मने परमपूजिते विश्वपावनि कल्याण हेतवे जगदम्बा पाहि जगदम्बा पाहि माता पाहि जगन्माता पार्वती हर महादेव पुष्पाल माधुरी माता महाराज की गजरा माता महाराज की जगदम्बा विश्ववारिणी माता की पार्वती पतये हर हर महादेव प्रचोदया सत्यं वर्जन ब्रह्मयाम वृतमस्तां वृतमस्तां स्मरण माय दभाग मास की भान विद्या प्राणा स्वाहा ओम प्राणा स्वाहा ओम ज्ञाना स्वाहा ओम उदाना स्वाहा ओम समान కొంచెం అక్కడ జరగండి కొంచెం మెలికలకి వెళ్ళండి అక్కడి నుంచి కొంచెం वादवृक्षयाम शुद्ध आजमनीं समर्पयामि नामक होमाक्रियाधिंगन संप्राम्यास्यं देवतात्मैत्यन्तमया देवा परिपूर्णं तदस्तुदानेन ध्यानावाहनादि षोडशोपचार पूजा धर्म विद्या धर्मश्री होमा विघ्नेश्वरा पुनस्विघ्नेश्वरा सुप्रीणातु ओम मग्नेन सुबधाराय अस्मान् विश्वानि विश्वानि विद्मना जिगाति अच्छा गिरवो दयो देवयन्ते रक्तयन्ते द्रविणं भिक्षमाना सुसन्तुषगो विरदुर्गान विश्वा प्रोच्चवत्वे महाराणवर्वे भवादोगाय संयोः मरणावच्यमाना देवत्रेजे नयसयेवन्तः दक्षिणावाड्वाजिरे प्राच्यजभिर्भरन्त्यक्तये कृतासे सवर्ते नमः नमस्ते नमः सुमस्ते नमः पंचायतनस्ते नमः सवर्तनस्ते नमः सवर्तनस्ते नमः सहस्रनस्ते नमः अमस्ते स्तनामाहिमोषे नमस्ते गार्भत्याय नमस्ते दक्षिणाग्नये नमः आवाहनीयाय महावेद्यै नमो नमः काण्डद्वयोपवाद्याय गर्भब्रह्मस्वरूपिणे स्वर्गापवर्गरूपाय यज्ञेशाय नमो नमः यज्ञेशाच्युत गोविन्द माधवानन्द केशव कृष्णविष्णुविशी वासुदेव नमोस्तुते अहं परस्तामोदवस्तादहं ज्योतिषापितमो ममाना छन्ददमे पिता भूरागं सूर्यमभयव ददर्शां भोजा समत्तमः समानाना मत्कर्म कुर्वतां पुंसां धर्मलोभो भवेत्यते तत्कर्मदमलङ्कर्य शिष्यकोऽन्यो अपराध सहस्राणि क्रियन्ते हरण्यमया दासोऽयमिदवा मत्वा क्षमस्व परमेश्वर అందరూ కూడా చెప్పండి అమ్మా అపరాధ సహస్రాని క్రియంతే అహర్నిశౌ మయా దాసోయం ఇతి మాం మత్వా క్షమస్వ యజ్ఞేశ్వర అందరూ కూడా యజ్ఞేశ్వరుడికి నమస్కారం చేసుకోండి చేసినటువంటి ఈ యొక్క నవరాత్రులలో గాని చేసినటువంటి హవనంలో గాని మంత్రంలో గాని క్రియలో గాని ఎటువంటి లోపాలు ఉన్నా సరే వాటిలన్నింటినీ కూడా క్షమించి మమ్మల్ని అనుగ్రహించే స్వామి అని చెప్పి ఆ యొక్క యజ్ఞేశ్వరుడికి అందరూ కూడా నమస్కారం చేసుకోండి రాజ్భాగే ఐరావతవాహనాయ శ్యామలాదేవి సమేతాయ కేంద్రాయ మంగళసామ్యాగ్నే భాగే స్వాహాస్పదాదేవి సమేతాయ నీలవాహనాయ మంగళంద సామే లక్ష్మణ భాగే శ్యామలాదేవి సమేతాయ శమాయ నమః మంగళంద భాగే భాగే నరవాహనాయ దేవదేవమాయ మంగళంద భాగే లక్ష్మణ భాగే నరవాహనాయ కాళికాదేవి సమేతాయ వరుణాయ మంగళంద భాగే భాగే अंजनादेवी समेताय अश्ववाहनाय वायुदेवाय मंगलंदधामे उत्तर दिग्भागे चित्रलेखा देवी समेताय हंसवाहनाय कुबेराय नमः इमं बलंदधामे ईशान्य दिग्भागे ईशानादेवी समेताय ईशानादिदेवाय नमः इमं बलंदधामे ओम क्षेत्रस्थिराभिगोहितेनेव्यासो नामशुम्भो विद्वानो प्रागीदोषे इमो हे क्षेत्रमार्गाय गच्छाय रक्षेमांस्ना शान्तिरतां
आयुष्यदानोद्यार्थ अन्नाद्यर्तावरदा भवानेन आरोग्यफलदानेन विघ्नेश्वर प्रेदा तस्य प्रत्यागमो तमोह मक्रियांशु योगमोदानोद्योगहृदायन मन्त्रहीन क्रियायन मत्तेर्मुदायन एकबन्धनयादेव परिपूर्णन्दवस्त्रियानैधायिकमरणफलान्तर्वात्मकः एतद्भवयज्ञेश्वरस्य प्रेणादो यज्ञेश्वर अर्पणमस्तु अम्म అందరూ కూడా చెప్పండి స్వస్తి स्वस्ति श्रद्धा मेधा कुशः प्रज्ञा विद्या बुद्धिं श्रियं बलं आयुष्यं तेजः आरोग्यं देहि मे भगवाहन श्रियं देहि मे भगवाहन ओम नमः इति ब्राह्मण विष्णुदांगिरस्पृश्य भारद्वाजत्रयर्षय प्रवनानंद भारद्वाज गोत्र स्तमसूत्र कृष्णस्यागाध्यायी वेंकटनागल्लूर से वसुधीर शर्मा हंभो अभिवादये।